हऊ हमर जोनिया हम तोहरी तरैया हऊ हमर जोनिया हम तोहरी तरैया तोहरा बिना हम अधूरा ये मैया बेटा का माई का रिश्ता का होला। हर जन्म में माई बेटा का रिश्ता पवित्र रहल बा, हर युग में रहल बा, चाहे वेद पुराण कुरान कहीं से उठा के देख ला। दास कहता है क्या, त्रेता या द्वापरी रहल कवनो समैया कर्जा चुकावल केहू ना तोहरो ये मैया कर्जा चुकावल केहू ना तोहरो ये मैया सबका के दिहलू माई अचरा के छैया भूतपूर्व कैसे मास्टर हाँ देवदानो मानो चाहे गरीब अमीर हो सबका के दिहलू ये माई अचरा के छैया पंजाब नेशनल बैंक के कर्मचारी हैं आदरणीय हमारे अभिभावक बड़े भैया पंकज कुमार यादव जी के द्वारा शानदार 200 रुपया पुरस्कार देकर के हौसला बढ़ाया गया। चरणों में कोट कोट प्रणाम, दिल से धन्यवाद, आशीर्वाद की कामना ताज जिंदगी रहेगी। आखिरी भाव बा कैसे मास्टर ठोकर मारेला आज हमके जमाना समैया पभइल बाटे अपनो बेगाना
गुरु के नहीं के सहारा दुनिया में चमकल राम देव के तराना। अरे विजयी पापो झलबा उहे विजयी पापो झलबा सुधीरी के नैया। अरे विजयी पापो झलबा अरे सुधीरी के नैया बिना अरे अधूरा